जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमू मन बने बने हन। धन्नू ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। बेटा कुछ नहीं, का का बनात हे, यही मन ला देखो, पूरा कचरा। बनाने वाला कहाँ गायब हो गए रे? नहीं पता। संगवारी हो, ये देखो, काय बनात हस वो? काय बनात हस? ये ह अपन घर से लेके स्कूल तक। स्कूल तक ड्राइंग बना के लाना हे बोले हे। हाँ। घर से, हमर जो घर हे, घर से लेके वहाँ तक पूरा रोड और वहाँ से आइट साइड जैसे कि पेड़ पौधा हे, नदी हे, तालाब हे और कुछ हे, तेला पूरा सीन ला बना के लाहू के। और कतना दूरी पे हे तेला देखो। स्कूल के सीन ए हरे, आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल, जहाँ से रोड पर हे। और रोड कौन सा हरे बेटी? रोड कति हरे? ये जैसे ये हमर घर हे, यहाँ तक ले रोड ये हे। बाकी मन के घर हे और यहाँ तक ले देखो। स्कूल हे, हॉस्टल हे। देखो। अउ ये किराना स्टोर ला नहीं बना हस या? इत्तया। अच्छा, किराना स्टोर हे। देखो, किराना स्टोर ला भी बना हे। अउ मोर बाबू कहाँ हे रे? कुणाल, काय बना हस, बता ना रे। निकाल, निकाल। काय वीडियो बना हस? ए, सॉरी, काय ड्राइंग बनात हस, काय चीज हे तेला बता दे। प्रोजेक्ट। प्रोजेक्ट बनात हे। Water treatment. जोर से बोलना। वाटर ट्रीटमेंट, गंदा पानी को साफ करना। देखो, वाटर ट्रीटमेंट, गंदा पानी ला साफ करने का। वो देखो, गंदा पानी ला साफ फेंकना, साफ करना, गांव तक पहुंचाना हे। देखो संगवारी, बनात हे, अभी क्लियर नहीं हो पाए हे, लेकिन बनावत जरूर हे। तो देखा आप मन, पूरा कब तक बन जाही बेटा तोरे हा? हाँ? कब तक बन जाही? 2-3 दिन। 2-3 दिन लग जाही संगवारी हो बनावत ले, काबर कि ये बहुत साथ एक साथ मिलके बन। अब पूरा रूम ला देखो, पूरा कचरा अभी साफ करे बर माथा पच्ची होही, मोला साफ करना पड़ही अभी। तो चलो, मैं हा एमन बनावत हे, तब तक पहले मैं अपन खाना तैयारी कर लेता हूँ, सब्जी वगैरह बना लेता हूँ। सब्जी खाना बनाए बर आ चुके हूँ। फिर चलो देखो, बहुत ज़्यादा थोड़ा सा ही लगत हे, थोड़ा सा तबीयत भी ठीक नहीं है, फिर बनाना तो पड़ही ही। तो चलो मैं अभी खाना सब्जी बनाता हूँ। और देखो मोर बच्चा मन के फरमाइश वाला सब्जी ला दिखावा। देखो के ठो अंडा बनाते, देखो चार झन के चार ठो अंडा संगवारी हो। एक्स्ट्रा नहीं बनान हमन हा, चार झन के चार ठो बनाबो आज। तो चलो संगवारी हो, अंडा निछा गे। देखो अंडा, चार ठो अंडा बनाने वाला है ना, हमन हा किचन के तरफ चलत हन। देखो किचन पहुंच चुके हन। ये देखो अब बनाना हो सब्जी। आलू दे दे। आलू ला नहीं तलो मैं आज। आज नहीं तलो आलू। हाँ, वो तो एकदम ज़्यादा पक चुके हैं। अरे आलू नहीं तलो, इसने खाली खा ले वाले। आम साइड। एकरे बर तो नहीं करे हूँ बेटा। संगवारी हो, फिर देखो, ये दे। मसाला भूंजने वाला है। अरे, देखो, आज मोर पति देव ह मोर माँ घर गे रिहिस, तो का लाए हे तेला, भाजी लाए हे, भाजी। अउ का का लाए हे, चलो आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, ये हरे खाए के, ये अभी कार्यक्रम में गे रिहिस हवे। ये दे, रोटी, बूंदी लाए हवे, अउ ये साइड ले हे, लाए हे तिल जोरे हे माँ घर, ये दे। ओ, ये हरे भाजी, ये देखो, तिवरा भाजी भी जोरे हे, बड़ी भी जोरे हे। ये देखो, बड़ी भी जोरे हे, दे, आप मन ला दिखत होही, ये दे, ये दे। काबर कि काम करत हूँ, तेकर कारण पूरा क्लियर नहीं दिखा सकत हूँ। थोड़ा से रखे लगी भाजी ला। अउ ये दे, तिल ला रख देथव, अउ ये मीठा मन ला भी रख देथव संगवारी हो। ये जगह जेला जेला खाए के मन रही, तेमन खाही। अउ ये भाजी ला लेके मैं चलत हूँ किचन में, फ्रिज में रखे बर। किटू, ए दे, किटू। एका बैठ रे, इधरे, एका बैठे करे। चल, वीडियो बनात पूछो। हाँ, तो छोड़, ऐसे तो मारबे, तो कैसे हाथ धरे था रे। निकलना बे ब्लॉकर, अमन। ते कहाँ खड़े थे मुकेश? इधर खड़ा हुआ, हाँ। हाँ, अमन, अमन सामने में खड़े हो, इधर खड़े। अरे, अमन निकलना बे। निकले रहो। अरे, माना मोटू।